পদে কইদেলে এইবার কথা মনে পড়ে কথা যদি কেবে অজারে ফুল দিয়ে শ্বাস করো প্রিয়া মু যেতে তোর নিঃশ্বাস নিয়ে এতে তোর তমরি কথা ভাবে হে প্রিয়া আমি বহু দিন পরে দেখা হয়েছে ଚାଲୁନ ଆମେ ସେଇ ପୁରୁଣା ଦିନକୁ ଫେରି ଯିବା ଆମେ ସେଇ କଲେଜ ଲାଇଫ ଗୁପଚୁପ କିଆ ସେ ପଛ ସିଟରେ ବସି ପାଣ ପତ୍ର ଅଙ୍କିବା ଆଉ ଝାଉ ଗଛ ମୂଳେ ବସି ମନ ଭରି ଗପିବା ତମର ମନେ ଅଛି ନା ଆମେ କଲେଜରେ ପଢିଲା ସମୟରେ ମୁଙ୍କ ମାଷ୍ଟର ଯୋଉ ତମକୁ ଲାଇନ ମାରୁଥିଲା ସେ ରାଜରାଣୀଟା ଆଜି ପୋଇଲି ହେଇଯାଇଛି ଗୋଟେ ବୁଲା କୁକୁର ହେଇଯାଇଛି ବିଶ୍ୱାସ ହଉନି ନା ବିଶ୍ୱାସ ହଉନି ନା ଏଇ ଦେଖ ପ୍ରିୟା ମୁଁ କେମିତି ଗୋଟେ ବୁଲା କୁକୁର ହେଇଯାଇଛି ମତେ କହିଲ ମତେ ତମେ ତମଠାରୁ ଦୂରେଇ ଦେଲ କାହିଁକି ସତ୍ୟ ଏଇଥିପାଇଁ ଯେ ମୁଁ ତତେ ବହୁତ ଭଲ ପାଏ ମିଛୁଆ ତ ଏବେ ବି ମିଛ କହୁଛ ମତେ ଜଣେ ତୁ ଯାହାର ମୋ କଥା ମନେ ଅଛି କି ନାଇଁ ମୁଁ ଜାଣେ ନା ଆଉ ଜଣେ ମୁଁ ଯାହାର ତୋ ଛଡା ଆଉ କିଛି ବି ମନେ ନାହିଁ ହେ ଅତୀତ চিটা মতে বিজয়ী নেই যাও আমি আউটরে দিবাকু চাও मत आज क्षमा कर दियो प्रिया मु आज मो अकेली वाले तुम छाती की भिजाई दबाकू चाहे नहीं प्रिया स्मृति तमें रामुसा तळर निया स्मृति तमें पंथशाला रे अंगारर लेखा ना स्मृति को केबे भूली हुएनी कि ये प्रेम प्रेम को केबे पासरी हुएनी प्रेमिका
ସିନ୍ଥୋଲ ସାବୁନ ସମିତା ନିର୍ମା ଲୁଗା କାଚିବା ଯାହା କାମ शुभम सरी हम डिस्टर्ब करें ना चलो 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 रोमांस चलो नो ब्रेक क्या नहीं शुभम तू जहाँ बाबूजी कथाटा ठीक से मैं चुप कथाटा ठीक से जोटा आज पर्यंत केबे चिंता करि नथिली तोमाकर दोष बा कम मंदिर कांतरे चित्रहित कामुक मूर्ति मानक देखि सारिबा परे प्रेमिक करे ता पूर्ण प्रेमिक नकुन नहीं बाबा केमिति শুনবাকে ঘোড়া করে মতে না লিয়াকে এটা মতে না লিয়াকে ମୁଁ ପୁରା ଡରି ଗଲି ହଁ ମୁଁ ସତ ଡରି ଗଲି ଥରେ ନୁହଁ 100 ଥର କହିବି ତୁ ଗୋଟେ ବେଶ୍ୟା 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 କଣ କହିଲି ମୁଁ ତୁ ଗୋଟେ ବେଶ୍ୟା कौन कहली मो तू गोटे कौन कहली मो तू गोटे कौन कहली तू गोटे तमे कहबा पाई के मु पचारू के तमे कहबा पाई के मणिष भाई देखा जाउतबा जणे भगवान सियोर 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 गोटे घरे रहुच गोटे थाली रे खाउच गोटे बेड रे सोउच दीटा देह गोटे होउच जते बेले से तम भाई भगवान ठो बड़ ना भगवान सेहित भाई तमे एत कथा कहि जाउछ सत्य कर भाग्य कर भगवान ताको सहित खेल करछन बोली तमे अछि एमिति कथा कहूछ हेले गोटे कथा मन रख एमिति गोटे समय आछिबो तमे दी जण तम गाल को थापड़ मारिबा थापड़ ए प्रीति तमे टिके पाटी चुप करी चली जाऊ एटो काहे के चली जेबो मु कहूची तमे चली जाओ काहे एबा तम केते दिन कहिबे ए दिन पर्यंत मोर सुनिबार दिबो जदि सत्य कथा न कहि एमान को बोर्ड को बहुत कर दिए तारे सत्य समुद्र जीवन देबोटा बहुत देई जीव सत्य काहे की सत्य काहे की तमे एमिति एका एका चलुछ एमिति तमे कम कष्ट पाउलो के जाओ सहिब तमे ताछा तमे मଣିଷ ना पत्थर दीदी काठुरियार कुराड़ी चोट खाऊथुबा मूल दिने पत्र को पचारे ए पत्र काठुरियार चोट तो मु खाऊची तू कहीं की जाऊली पड़ुछ पत्र कौन कहिला जान मूल थिले सिना डाल को सुंदर पतर हसई खुशी रे मूल कटी गले डाल सुखी जीव पतर रहिबा की सुखरे अरे बाबा कांदुचंती अरे प्रिया कांदुची मो सांग शुभम अंतर कांदुची आउ तुम आखि दो जाक एते मिठा हो जाए सबू जाक तुम होठ पी जाऊ
ଏମିତି ଏଥିରେ କୁହ ମୁଁ କେମିତି ଖୁସିରେ ରହିବି କେମିତି ସୁଖରେ ରହିବି? ଭାଇନା ରହିବ ଏଥର ଖୁବ୍ ଖୁସିରେ ରହିବ। ଆଗରୁ ସିନା ପ୍ରେମିକା ଥିଲା ସ୍ୱାମୀ ହେଇନ ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ଛୁଆ ଖେଳେଇବ। ତୁମ ବ୍ୟାଗ ତମେ ଚୁପ ହେଇଯାଉ ତମକୁ ହେ ପ୍ରିୟା ଶୁଣ ସତ୍ୟ ପ୍ରିୟା ତୋ ପ୍ରେମିକା ପ୍ରିୟା ଏବେ ଗର୍ଭବତୀ। ଆଉ କହିଲି ଶୁଭ ପ୍ରିୟା ମା ହବ। ତୁ ବାପା ହବୁ ମୁଁ ଦାଦା ହେବି। ଆରେ ନାଇଁ ବେ ମୁଁ ନୁହଁ ତୁ ବାପା ହବ କାହିଁକି ନା ପ୍ରିୟା ଗର୍ଭରେ ତୋ ସନ୍ତାନ ବଢୁଛି। ପ୍ରିୟା କହିଦିଅ ସେ ଛୁଆର ବାପା ଏଇ ସତ୍ୟ। ସେଦିନ ଚତୁର୍ଥ ରାତିରେ କଥା ଜଣା ପଡିବା ପରେ ତୋ ସହିତ ମୋର କୌଣସି ସମ୍ପର୍କ ନାହିଁ। ତୁ ପାପ କରିଛୁ ଭୋଗିବୁ ଭୋଗିବୁ ସତ୍ୟ ସାମନ୍ତରେ ମରିବୁ ତୁ ମରିବୁ। ପ୍ରିୟା ଚାଲ ସତ୍ୟ କଥା ଭାବୁଛ ପ୍ରକୃତରେ ସତ୍ୟ ସେରିଆ ରୁହନ୍ତି କାହିଁକି ନା ସତ୍ୟ